बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बाबुत तकाज़ी वल मुलाज़मति फ़िल मस्जिद। हद्दसना अब्दुल्लाह इब्न मुहम्मद क़ाल हद्दसना उस्मान इब्न उमर क़ाल अख़बरना यूनुस अन ज़ुहरी अन अब्दुल्लाह इब्न काब इब्न मालिक रदियल्लाहु अन्हु अन काबिन अन्नहु तकाज़ा इब्न अबी हदरदिन दैनन काना लहु अलैहि फ़िल मस्जिद फ़र्तफ़अत अस्वातुहुमा हत्ता समिअहा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व हुवा फ़ी बैतिही फ़ख़रज इलैहिमा हत्ता कशफ़ सिजफ़ हुजरतिही फ़नादा या काबु रदियल्लाहु क़ाल लब्बैक या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़ाल ज़अ मिन दैनिका हाज़ा व औमा इलैहि अयशत्रा क़ाल लक़द फ़अल्तु या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़ाल कुम फ़क़ज़िही। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। यह बुखारी रहमहुल्लाह अना बाबु तकाज़ी वल मुलाज़मति फ़िल मस्जिद। तकाज़ करुन कंसे केमुक कर्जुक, मसलन कुन सात कह शख्स दार कह तो अगर यह दार कह तो अमिस पे कर्ज तो पत कह शख्स मस्जिद मजे कर अमिस तकाज़ मे दिस यह मुमकिन, यानी मस्जिद मज मुमकिन यह न बैस अंदर कह इत पे जन बै या यानी कनुन या हन सह मस्जिद अंदर मना, मगर यह जन कर्जस मुतलिक मुमकिन कि कर्जस मुतलिक कह कर तकाज़ कि यह मे दार सह दिन सही मे वापस, यह मुमकिन। वल मुलाज़मति फ़िल मस्जिद, मुलाज़मा गो कंस चिमटुन, यानी मुराद पतः रोजन अमिस तो गो मुराद कि मस्जिद मज यह रोज अमसी सत पतः अति ताकि अमिस हेकि कर्जुक यह तकाज़ कर, यानी यह मुमकिन। यह गो इत कि कह शख्स मसलन या मस्जिद मज अमिस नमाज युन अमिस पता कि फलन तज तत नमाज तो सह दार मे कह यानी माल इस तम कर्ज निमुत यह हेक तमिस मस्जिद मज अम मूजूब पीछा कर अतन कि यह रोज अमसी निश ताकि यानी रोज लाजिम अमसी निश ताकि पत हेकि अमिस तकाज़ नमाज पता कर। गो यतन वुचान यह बुखारी रहमहुल्लाह अनन बाबु तकाज़ी वल मुलाज़मति फ़िल मस्जिद। अम पत वुचान अत अंदर अनान बुखारी रहमहुल्लाह हदीस यह अन काबिन काब रदियल्लाहु अन्हु अन्नहु तकाज़ा इब्न अबी हदरद दैनन कान लहु अलैहि फ़िल मस्जिद। दपान अम हसा कोर काब रदियल्लाहु अन्हु तकाज़, यानी अम छूण अम मोंग इब्न अबी हदरद रदियल्लाहु अन्हु अमिस निश दैनन कर्ज कान लहु अलैहि युस अम सुंद ओस यानी काब रदियल्लाहु अन्हु सुंद हमिस पेट, यानी युस जन ओस केमिस इब्न अबी हदरद तमिस पेट ओस कर्ज। अम कोर तकाज़ अमिस फ़िल मस्जिद, अम कोर अमिस यह तकाज़ अमो क्या मस्जिद अंदर, यानी यह चुकाव समे। फ़र्तफ़अत अस्वातुहुमा, पस बुलंद गई अमन दोन हज आवाज़, यानी यमो कोर पान वन क्या मस्जिद मज तकाज़ कोर हु वनी कह वोनस यह कह तो आवाज़ गई थज हत्ता समिअहा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, युतन जन बूज तो अहज आवाज़ बोज रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वह हुआ फ़ी बैतिही अत हालतस मज कि रसूलुल्लाह पन्निस गरस अंदर, चूँकि गर ओस सती रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मस्जिद सत तो तिमो बोज अहज आवाज़, मगर अम सत नेर यह मतलब कह कि युस जन यह कर्ज ठांड अमिस अत तकाज़ कर तुल शोर शार मस्जिद मज क्या तथ वजह कि यह गो इत्तिफाकी अमन पान वन कत इत पे नत यह कि अमुक यह ख्याल थो ना अगर कह तकाज़ कर कंस मस्जिद मज दिसा मे यह कर्ज वापस निमुत मगर तत था सह ख्याल अमुक कि मस्जिद अंदर गि तशवीश इन नमाजन गन कह तो जरूरी ख्याल थो तो वह अत गई इत्तिफाकी अहज आवाज़ यानी बुलंद तो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बूज फ़ख़रज इलैहिमा, पस रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम द्राय अमन कुन, यानी अमन दोन कुन द्राय हत्ता कशफ़ सिजफ़ हुजरतिही, युतन जन हटोक पन्ने कमरुक पर्द। सिजफ वनान यम सात तुम वो कुन जाए पर्द त्रत दरवाज दोन पीसन मज त्रत या दार अमुक यह अत वन सिजफ तो चूँकि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन कमरस त्रत पर्द तो तमो हटो यह पर्द पन्ने कमरुक फनादा, पस दुतुक नाद या काबू ए काब रदियल्लाहु अन्हु कॉल दपान काब रदियल्लाहु अन्हु वोन लब्बैक या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, बह छुस हाजिर या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, यानी अम दित आलवस जवाब। कॉल दपान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमोहस ज़अ मिन दैनिका हाज़ा, त्राव पन्ने
कर्ज मंज किसा यानी तु क्या व औ मा इलैहि बे कोरुख इशार अमिस कुन आई शतरा यानी निसफ त्राव गो इशार कोरहस तो दोपहस त्राव सा इशार सहित हवास कि निसफ त्राव अमिस यानी तु गो मुराद यूता से ये दारी निसफ करस माफी तो निसफ रटुस अतन कर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सिफारिश अमिस यह मुमकिन कुछ सात अगर बास कह शख्स यानी यह हाजतमंद बाजे तो यह मुमकिन कि कह शख्स कर सिफारिश दप हे वुच दार यूता तल सा यह रटोस यह करतस यानी सिफारिश हे कर बाकी गो सह हे वन कह नसा युत दी चे बल्कि सिफारिश हे कर अगर यानी त्रावहस कह सह गयो ठीक तो मुमकिन कौला दपान पत काब रज़ियल्लाहु अन्हु लक़द फ़अल्तु या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बता कि मैं हज़ कोर या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यानी निसफ सुन में त्रयित कौला पत फरमो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुम फ़क़्ज़िही यानी इब्न अबी हदरत रज़ियल्लाहु अन्हु अमिस वनुक वत पस दिस अमिस कर ची पूर वालुस नख यानी मुराद गो अगर वह निसफ त्रो ने अम तो निसफ वालुस क्या नख तो अतन उस बुखारी रहमहुल्लाह रसूल यह अन कि मस्जिद मज मुमकिन यह तकाज कर कर्जुक यह मुमकिन बाबु कंसिल मस्जिद वल्तिकातिल खिरकी वल कज़ा वल ईदान हद्दसना सुलैमान इब्न हर्बिन क़ाल हद्दसना हम्माद इब्न ज़ैदिन अन साबितिन अन अबी राफ़िअ अन अबी हुरैरा रज़ियल्लाहु अन्हु अन्ना रजुलन अस्वदा अव इम्रअतन सौदा कान यक़ुम्मुल मस्जिद फमात फसअल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अन्हु फ़क़ालू मात क़ाल अफ़ला कुन्तुम आज़न्तुमूनी बिही दुल्लूनी अला क़ब्रिही औ क़ाल क़ब्रिहा फ़अता क़ब्रहा फ़सल्ला अलैहा अम पत बुखारी रहमहुल्लाह बाब अनन बाबु कंसिल मस्जिद मस्जिद दुन लसुल यानी डुवन मस्जिद डुवन वल्तिकातिल खिरक खिरक गई खिरकतुन गो यानी जन पलवक आसान कह पीस वीस पत्थर पंदा वंदा युथ हूँ कह तो दपान बे तुलन यानी दज पीस ही तुलन मस्जिद मज थोद वल कज़ा बे कह अगर गंदगी वंदगी कह चीज़ आ हटावन सह तुलन थोद वल ईदान ईदान गई जन लकट लकट आसान काठ त्रुश हिश बाजे मस्जिद मज तो ऊद यानी तमिक जमा ईदान तो काठ त्रुश हिश आसान पत्थर तो तुलन तो यह मुराद यह यानी कुन किस्मुक तह ोट तकलीफुक चीज़ यी अत मस्जिद मज क्या यानी दूर कर अम पे अत अंदर अनान बुखारी रहमहुल्लाह हदीस अन अबी हुरैरा अबू हुरैरा रज़ियल्लाहु अन्हु रिवायत करान अन्ना रजुलन अस्वदा दपान कृहन रंगुक मर्द अविम्रअतन सौदा या कृहन रंगच जन हस काना यकुमुल मस्जिद सह मस्जिद हूँ कुमामा तुलान कुमामा गो ोट यानी ोट वोट हटावान तो यानी साफ डुवान दपान काना यकुमुल मस्जिद ोट वोट मस्जिद हूँ तुलान फमाता पस शख्स गुजराव फसअल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अन्हु पस रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम प्रुस अमिस मुतल्लिक फ़क़ालू पस सहाबो कोरस अर्ज माता सह मूद अतन तरह फिर कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इल्मुल गैब इत पठ कह तुम वही जरिए हे तिक रसूलुल्लाह लोग न पता कह कि यह डुवन वोल या डुवन वाजिन यह मूद तो इसलिए प्रुसक बाकी यानी अमिस मुतल्लिक यह कत तो सहाबो कोर अर्ज तो सह मोहम्मद सह शख्स कॉल तपा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमोक अफला कुन्तुम आज़न्तुमूनी बिही क्या पस तुह क्या दितुन मे तसुंद आलो मुराद तसुंद पता क्या दितुन तुह मे दुल्लूनी अला कब्रिही मे कर तो रहनुमाई तसंद कब्र पे कब्र कच तस औ काला कब्रिहा या अगर मन जन तो तसंद कब्र पे अतन तरह बे फिक्र रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इल्मुल गैब कह ना दपान पता मे अम सज कब्र कच न बल्कि वोन कि यह हतो यह कब्र कत अम सज हकीकत यी फ़अता कब्रहा पस आय रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अम सद कब्र निश फसल्ला अलैहा पस पोर अमिस पे नमाज जनाज तो बहरहाल यह वुचान वही कत कि अमिस पोर नमाज जनाज अम सत तोर फिक्र कि चूँकि अमिस शख्स जन यह चाहे मर्द हो या जन तो वुचान कि अमिस सलातुल जनाजा या अमिस मुतल्लिक पुरसो कि कत क्या अम सत दरअसल यह तरह फिर कि मस्जिद मज डुवन कि सफाई वफाई कर अत सठा फजीलत तो सह अम वर तिज युन जन मस्जिद सफाई कह थवन यह यानी नेकी हज तो ताकि मुसलमान अत रोजन साफ शफा पे अत जाए यह जाय तो अत इजुक चीज़ ती तुलन ोट वोट यी तुलन तो अत अल्लाह ताला सं सठा मजूर
बाबु तहरीम तिजारतिल खम्र फिल मस्जिद। हद्दसना अब्दानु अन अबी हमज़ा अनिल आमश अन मुस्लिमिन अन मसरूकिन अन आयशा रदियल्लाहु अन्हा क़ालत लम्मा उन्ज़िलल आयातु मिन सूरतिल बक़रा फिर रिबा खरजन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इलल मस्जिद फ़क़रअहुन्ना अलन नास सुम्मा हर्रम तिजारतल खम्र। अमि पत् बुखारी रहमहुल्लाह बाब अनन बाबु तहरीम तिजारतिल खम्र फिल मस्जिद। अतन यह बाब अमे एतबार मगर गालिब तरह फिक्री गोस इत पट आसन बाब बाबु जिक्र तहरीम तिजारतिल खम्र फिल मस्जिद, यानी मस्जिद अंदर शराबुक तिजारत हराम आसन तो हराम करुन तो अमिच जिक्र करें कत मस्जिद अंदर। गो यह यानी मुमकिन कि क्या जन यानी कम तिस इस्लामन मना आस कर्मज तो मस्जिद अंदर हेको तम काम हूँ जिक्र कर कि इत पे यानी यह सह हराम, यह मुमकिन। नत पता ये सात वो अगर सुधी वो बाबु तहरीम तिजारतिल खम्र फिल मस्जिद शराब तिजारत तमुक हराम कर मस्जिद अंदर तो मस्जिद नबर तह हराम सह कर गो तवे वो कि तमिच तिथ पे जिक्र करें तो सह यानी मुनासिब बासान अतन। अमि पत् वुचान अत अंदर बुखारी रहमहुल्लाह हदीस अनन अन आयशा आयशा रदियल्लाहु अन्हा रिवायत करान क़ालत दपान लम्मा उन्ज़िलल आयात मिन सूरतिल बक़रा फिर रिबा यम सात नाज़िल आय करना आयात सूरतुल बक़रा हज तो यम जन कत सूद किस बारस मज आस यम सात यम आय नाज़िल करने खरजन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इलल मस्जिद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम द्राय मस्जिद कुन फ़क़रअहुन्ना अलन नास पस परख यम आयात क्या लुकन पे। अतन दिस तरह फिर कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यह किसा तिमन कुन नाज़िल आव करने तो यह किसा उम्मत खतर ज़रूरत ओस तो कुरान आव नाज़िल करने अमि कोता ओस सेठा शौक तो सेठा यानी यह रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ख्याल थी कि यह फौरन वातुन कमन तन लुकन तन क्या अगर अल्लाह ताला की नाज़िल कोर सह कोरुन लुकन हंद खतर तो कुदरती कथा तो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फौरन सह बयान करान तो ये वुचान कि युथुई नाज़िल गई आयात सूरतुल बक़रा सूद किस बारस मज तो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम द्राय मस्जिद कुन पस परख यम लुकन पे सुम्मा हर्रम तिजारतल खम्र तम पत दितुक हराम करार शराबच तिजारत। अतन यानी ई बुखारी रहमहुल्लाह गर्ज यानी अगर हसा यह चूँकि पत कुन वुच कि तिजारत कर कनुन या हून सह मस्जिद मज मना मगर तथ तिजारत किस बारस मज यह कह उसूल आसन यह किसा चाहे सह कह चीज़ हराम आ चाहे कित पे तिजारत कर तमिच जिक्र यानी उसूल हज जिक्र इल्म तिजारत मुतलिक इल्म तमिच जिक्र मस्जिद मज कर क्या मना कह तो अतन वुचान चूँकि इथे पे तो अतन तो कर हराम बयान कि शराब जन यह तिजारत यह सह हराम। बाबुल खदम लिल मस्जिद वक़ाल इब्न अब्बास रदियल्लाहु अन्हुमा नज़रतु लका मा फ़ी बत्नी मुहर्ररा लिल मस्जिद यख़दुमुहा हद्दसना लिल मस्जिद यख़दुमुहु। अच्छा कुन जाए नुस्खस में कुन यख़दुमुहु सही। हद्दसना अहमद इब्न वाक़िद क़ाल हद्दसना हम्माद अन साबित अन अबी राफ़िअ अन अबी हुरैरा रदियल्लाहु अन्हु अन्न इम्राअतन औ रजुलन कानत तक़ुम्मुल मस्जिद वला उराहु इल्ला इम्राअतन फ़ज़कर हदीस नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अन्नहु सल्ला अला क़ब्रिहा। अमि पत् बुखारी रहमहुल्लाह बाब अनन बाबुल खदम लिल मस्जिद। खदम जम खादिम दपान खादिम आसन मस्जिद हंद खतर यह मुमकिन कुन सात यानी मस्जिद खतर यह खादिम मुकर्रर कर सह मस्जिद यानी खिदमत विदमत करान यह मुमकिन। अमि पत् वुचान अमि पत् अना बुखारी रहमहुल्लाह वक़ाल इब्न अब्बास दपान बे हसा वोन इब्न अब्बास रदियल्लाहु अन्हु कत मुतलिक युस जन आल इमरान तमिच 35 नंबर आयत युस दरअसल इत पे कि यम सात जन इस क़ालत इम्रातु इमराना यम सात जन इमरान सन्स खानदारनि वोन यानी युस मरियम अलैहिस्सलाम तम सन्स मोज यम सात तम वोन तम वने नज़रतु लका मा फ़ी बत्नी मुहर्ररा तम वने अल्लाह ताला यह कि बस नज़र करान चान खतर नज़र मंगान यह किसा यानी मेन शिकमस अंदर यानी बच्चे आमुत हेन तो सह गि चान खतर मुहर्ररा सह रोज आज़ाद आज़ाद मुराद सह रोज अम खतर कि ताकि बैतुल मुक़द्दस जन मस्जिदुल अक़सा अम खतर लग सह खदमत मज तो यह वुचान पत कुन यानी
تَمہِ ساتہٕ تہِ وٕچھان چھِ کہِ مسجد اقصا خٲطرٕ خدمت خٲطرٕ ٲسۍ کینٛہہ شخص باجے روزان تہٕ ییٚتٮ۪ن وٕچھان چھِ تہٕ تَوَے چھِ ابن عباس رضی اللہ عنہ وَنان یعنی اَتھ بارَس منٛز لِل مسجد یخدمُہُ یعنی مسجد خٲطرٕ ہسا روزِ سُہ یعنی مسجد اقصا خٲطرٕ یُس اَتھ کیاہ کَرِ خدمت کَرِ تہٕ یہِ چھُ مُمکِن یعنی کانٛہہ اِنسان ویٚژھی نیٖکی کَرٕنۍ دَپہِ مسجد کَرٕ بہٕ خدمت یہِ چھِ سٮ۪ٹھاہ یعنی نیٖکی تِکیازِ مسجد ہٕنٛز خدمت کَرٕنۍ تہٕ یہِ چھِ یعنی اللہ تعالیٰ سُنٛد گرٕ تہٕ ییٚتٮ۪ن زَن لُکھ نٮ۪ماز پَران چھِ اور نٮ۪مازِ کھۄتہٕ کُس عبادت تھٔز یعنی سٮ۪ٹھاہ تھٔز عبادت چھِ یہِ نٮ۪ماز پَرٕنۍ اور اَمہِ خٲطرٕ اگر اَتھ جایہِ یہِ خدمت کَرِ یہِ چھِ أمِس اِنسانَس سٮ۪ٹھاہ اللہ تعالیٰ سُنٛد فضل اَمہِ پَتہٕ چھِ اَنان بُخاری رحمہ اللہ ییٚتٮ۪ن حدیث اَتھ بابَس اَندَر عن ابی ہُریرہ یہِ چھُ ابوٗ ہُریرہ رضی اللہ عنہ رِوایت کَران اَنَّ اِمراتن او رجُلن بے شک اکھ زٔنۍ یا مرد کانت تقم المسجد ٲس دِوان ڈُوَن پھش یعنی ڈُوان ٲس ژھۄٹھ وۄٹھ ٲس یہِ تُلان مسجدِ ولا اُراہوٗ اِلا اِمراتن چھُ ابوٗ رافیہ رحمہ اللہ وَنان دَپان مےٚ چھُنہٕ خیال سِواے کہِ زٔنی ٲس یعنی أمِس چھِ زیادٕ غالب گُمان اَتھ کُن کہِ مرد اوس نہٕ کینٛہہ بٔلکہِ اوس کیاہ زٔنۍ فذکر حدیثن نبی صلی اللہ علیہ وسلم پس کٔرٕن یعنی رسول اللہ سُنٛد حدیث بیان یعنی ابوٗ ہُریرہ رضی اللہ عنہ انہُ صلی علی قبرہا کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم پوٚر أمۍ سٕنٛدِ قبرِ پٮ۪ٹھ کیاہ نٮ۪ماز یعنی مُراد کیاہ صلاتُ الجنازہ پوٚرُکھ أمِس باب الاسیر او الغریم یربط فی المسجد حدثنا اسحاق بن ابراہیم قال اخبرنا روح ومحمد بن جعفر عن شعبہ عن محمد بن زیاد عن ابی ہریرہ رضی اللہ عنہ عن النبی صلی اللہ علیہ وسلم قال ان عفریتا من الجن تفلت علی البارحہ او کلمۃ نحوها لیقطع علی الصلاۃ فامکننی اللہ منہ فاردت ان اربطہ الى ساریۃ من سواری المسجد حتی تصبحوا وتنظروا الیہ کلکم فذکرت قول اخی سلیمان علیہ السلام رب حب لی ملکا لا ينبغی لأحد من بعدی قال روح فردہ خاسئا اَمہِ پَتہٕ چھِ بُخاری رحمہ اللہ باب اَنان باب الاسیر او الغریم یُربط فی المسجد اسیر یعنی قٲدی آسہِ کانٛہہ آسہِ مُسلمانو قٲد کوٚرمُت تہٕ یا آسہِ غریٖم مُراد گوٚو یُس زَن کیاہ دارِ کینٛہہ یعنی ییٚمۍ قرضہ آسہِ نیُمُت کینٛہہ پَتہٕ دارِ سُہ کینٛہہ یُربط فی المسجد گٔنڈِتھ ہسا یی تھاونہٕ مسجدِ منٛز یہِ چھُ مُمکِن یعنی اگر مُمکِن آسہِ کہِ یہِ قٲدی آسہِ کانٛہہ یُس مُسلمانن قٲدی کٔرِتھ یی مسجدِ منٛز گٔنڈِتھ تھاونہٕ یہِ چھُ مُمکِن یعنی کُنہِ تھمس شمس یی گٔنڈِتھ تھاونہٕ تہٕ یِتھٕے پٲٹھۍ کانٛہہ آسہِ غریٖب یعنی ییٚمِس کینٛہہ تاوان آسہِ بَرُن تٔمِس چھُ ضروٗری بَرُن یہِ تہٕ تیٖتِس کالس یی تھاونہٕ بنٛد اَتٮ۪ن مسجدِ منٛز یہِ چھُ مُمکِن اَمہِ پتہٕ چھِ ییٚتٮ۪ن اَنان بُخاری رحمہ اللہ اَتھ بابس اندر حدیث عن ابی ہُریرہ یہِ چھُ ابوٗ ہُریرہ رضی اللہ عنہ رِوایت کران عن النبی صلی اللہ علیہ وسلم قال رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرمو ان عفریتا من الجن بے شک عفریت مُراد چھِ سرکش بے شک سرکش جِنو منٛزٕ یعنی اکھ جِن اکھ تفلت علی البارحہ تفلت مُراد گوٚو یعنی جا بغتتن اچانک آو سُہ تہٕ علیہ مےٚ پٮ۪ٹھ البارحہ گوٚو یُس پتھ کُن راتھ آسہِ گُزریمٕژ یعنی گُزشتہ شب تہٕ مطلب آز اگر دۄہ چھُ پتھ کُن یُس راتھ آسہِ گُزریمٕژ تہٕ قریٖبی تَوَے چھِنہ أسۍ چھِ وَنان سُہ ما بریحہ ییٚمہِ ساتہٕ پَران چھِ أسۍ اَتھ عربی نحوَس اندر یعنی بریحہ گوٚو زالہ تہٕ چوٗنٛکہِ یہِ چھِ آسان سُہ راتھ یُس آسان چھِ زٲیِل گٔمٕژ ہٹیمٕژ یعنی فوراً تہٕ تَوَے چھِ وَنان أسۍ البارحہ مُراد چھِ یُس پتھ کُن راتھ آسہِ گُزریمٕژ قریٖبی راتھ تہٕ دَپان راتھ کِس ہسا آو عفریٖت یعنی سرکش جِنو منٛزٕ تہٕ سُہ ہسا آو اچانک او کلمتن نحوایا یِتھُے ہیوٗ ووٚنُکھ لیقطع علی الصلاۃ تاکہِ خلل ترٛایہِ سُہ مےٚ پٮ۪ٹھ نٮ۪مازِ منٛز یعنی تٔمۍ ویژھے خلل ترٛاوٕنۍ فامکننی اللہ منہ بس اللہ تعالیٰ ہن دِژ مضبوٗطی مےٚ أمۍ سٕنٛدِس بارس منٛز یعنی أمِس پٮ۪ٹھ دِژٕن مےٚ کیاہ دسترس قُدرت دِژنم فاردت ان اربطہ بس مےٚ کوٚر اِرادٕ کہِ بہٕ تھاون گٔنڈِتھ یعنی یہِ عفریٖت یہِ جِن اِلا ساریۃ من سوارِ المسجد أکِس تھمس کُن مسجد کیو تھمو منٛز حتیٰ تصبحوا یوٚتانۍ تُہۍ صبح کٔرِو و تنظروا الیہ کلکم بیٚیہِ وٕچھِو تُہۍ سٲری أمِس کُن یعنی أمِس جِنس کُن
फज़करतु कौल अखी सुलैमान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो बस मे हसा पे याद पन्निस बॉयस सुलैमान अलैहिस्सलाम युस जन पैगम्बर ओस तम सन्स कथ पेम याद सह गो यह रब्बि हबली मुल्क ला यंबगी लिअहद मिन बादी युस जन तम वोन ए माने रब तो अत पे वुचान यह हबली मुल्क ला यंबगी लिअहद मिन बादी यह वुचान आयतुक हिस्से युस जन 38 सूर सूरत साद तथ अंदर 35 नंबर आयत 38 सूरत साद 35 नंबर आयत हबली मुल्क ला यंबगी लिअहद मिन बादी यानी सुलैमान अलैहिस्सलाम उस दुआ कोरमुत क्या ए माने रब मे कर तिस बादशाहत अता युस न मुनासिब आस कंस अकिस खतर माने पत मुराद गो इस खसूसी यानी अमिस ओस कंट्रोल या अमिस ओस बादशाहत कि इंसान हुंद बादशाह ओस अस्ति और तम पत वुचान कि जिन ते अम सिंस अत कत मज अत सल्तनतस मज और जानवर तन अम सिंस सल्तनतस मज तो यह यानी बेहतरीन अमिस यह सल्तनत आमज दिन तो अम वोन यह चूँकि रसूलुल्लाह थो अमुक ख्याल कि चूँकि अम वोनमुत यह दुआ कोरमुत कि माने पत गस कंस अकिस खतर आसन इथि खसूसी यानी अमि किस्म बादशाहत तो रसूलुल्लाह यानी क्या यानी त्रोक क्या यह जिन काल रौहन यह रौह यानी रहमहुल्लाह रावी वनान फरदहु खासिया बस रसूल हटायत यानी जलील गसित क्या त्रोन यल यानी मुराद यह चीज़ कि तो रसूलुल्लाह थो हम यानी सुलैमान अलैहिस्सलाम दुआ ख्याल तो छुन त्रित अतन दरअसल यह चीज़ इमाम बुखारी रहमहुल्लाह यसान कड़न कि ये हसा यह जिन इफरीत ये तमिस वन रसूलुल्लाह बह थावन गंडित कुन थमस मस्जिद मज तो अम सत कोड़ अम यानी यह चीज़ कि यह मसला कि अगर जन कुन सात कह कैदी आस यह हसा हेकोन अत मस्जिद मज क्या गंडित थत या इथे पे कह आस गरीम यानी कह कुन सात आस कंस मसलन अगर कैद आस मुमकिन कि कैद कर कुन सात फैसला यह मुमकिन यह कर मस्जिद मज फैसला यम सात मस्जिद मज फैसला कोर पत आस कह दारा कंस कह यी तीत कालस बंद थवन यीत कालस अन कुन अंद कह अन तो यी बंद थवन यह मुमकिन यानी इत पे तो हालांकि इत पे आज ज्यादा जरूरत पेवान कह तो मगर वो इत पे थवन गंडित कंस आज मुसलमानों तो थमित कैद खान बनत यमो चीज़ों खतर तो मगर वो मुमकिन बाबुल इग्तिसाली इज़ा अस्लम व रब्तिल असीर अयज़न फिल मस्जिद व कान शुरैहुन यअमुरुल गरीम अन युहबस इला सारियतिल मस्जिद हद्दसना अब्दुल्लाह इब्न यूसुफ क़ाल हद्दसना लैसु क़ाल हद्दसना सईद इब्न अबी सईद समिअ अबा हुरैरा रज़ियल्लाहु अन्हु क़ाल बअसन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खैलन क़िबल नजदिन फजाअत बिरजुलिन मिन बनी हनीफा युक़ालु लहु सुमामा इब्न उसाल रज़ियल्लाहु अन्हु फरबतूहु बिसारियतिन मिन सवारिल मस्जिद फखरज इलैहि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़क़ाल अत्लिक़ू सुमामा रज़ियल्लाहु अन्हु फ़न्तलक़ इला नख़लिन क़रीबिन मिनल मस्जिद फ़ग़तसल सुम्मा दख़लल मस्जिद फ़क़ाल अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह व अन्ना मुहम्मदन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अम पे बुखारी रहमहुल्लाह बाब अनान बाबुल इग्तिसाली इज़ा अस्लम गुसल कर सह शख्स यम सात कह इस्लाम अन यानी मुसलमान बन तम पे कर मुसलमान बनने पे क्या गुसल तो अलबत् यह कह कि कह शख्स जन दप बान इस्लाम तो पत वनो तमिस गोडन कर गुसल अद इस्लाम अन ना बल्कि कत इस्लाम अन इस्लाम अन्न पत यी वन तस कर क्या गुसल यानी इस्लाम अन्न पत तो यन बुखारी रहमहुल्लाह अनान बाबुल इग्तिसाली इज़ा अस्लम यम सात इस्लाम अन कह सह कर गुसल व रब्तिल असीर अयज़न फिल मस्जिद बे हेकोन कैदी त गंडित मस्जिद अंदर तो यह ओन पे कन कैदी हेकोन गंडित मगर तत अन जिन सुंद मगर यन वुचान शुद्ध कैदी यानी इंसान या अन यह आ मस्जिद अंदर क्या गंड दपान वकान शुरैहुन यअमुरुल गरीम अन युहबस इला सारियतिल मस्जिद दपान बेस शुरैह इब्नुल हारिस रहमहुल्लाह ताबी तो यह कूफूक काजी यानी मशहूर काजी फ़कीह जज तो दपान यह हसा हुक्म करान अगर कह गरीम आसे यानी यमिस पे कह तकाज आसे तो कह चीज़ दारे तो यह हसा हुक्म करान अन युहबस इला सारियतिल मस्जिद कि यह गंडित थान मस्जिद हज थमस सत यानी मुराद तान थोन गंडित मस्जिद हज थमस सत तुम यह पूर कर क्या आसस अम पे वुचान अनान बुखारी रहमहुल्लाह हदीस अत बाबस अंदर
यह अबू हुरैरा रदियल्लाहु अन्हु रिवायत करान कॉल दपान बअसन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खैलन क़िबला नजद दपान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सूझ यानी खैल मुराद गुर सवार की सूझिक नजद कुन यानी नजद जाय तोकुन सूझिक गुर सवार की यानी सहाबा गई मुसलमान फजाअत बिरजुल मिन बनी हनीफा दपान बनु हनीफा कबीलुक अख नफरा अख हेत आयम यानी यमो ओन रट युकाल लहू तो अमिस जन वन सुमामतु इब्नु उसाल यानी सुमामा इब्नु उसाल रदियल्लाहु अन्हु तो चूँकि यह ओतुन मुसलमान बनियोमुत कह तो यह ओनुक रटित होर मुस्लिम अंदर हदीस में आमुत यह गोमुत असली यह पकान उमरा करने खतर यह पकान उमरा कर क्या जन मुशरिक तम अत जाहिलियत किस हालत मज करान उमरा तो यह यूनुक रटित अत फरबतूहु पस इथो गंडित सहाबो बिसारियतिन अकिस थमस सद मिन सवारिल मस्जिद मस्जिद क्यों थमो मज तम फखरजा इलैहि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तम पास द्राय रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अमिस कुन फकाल पस फरमोक अतलिकू सुमामा त्रयुन यल सुमामा हदीसन मज आमुत कि त्रोक न गोड़ा यल कह तो बल्कि यानी गोड़ थो गंडित वुचान कि अमिस रसूल प्रसान बकिन अहदीस आमुत पे मुस्लिम आमुत प्रसान दपान वन सा क्या दलीला छे तनस अगर थावान रटिस कह थावान जा दम यानी सुनान मर तो मरती सन नत अगर सह इकराम कर कह तो तेल ठीक यानी यह वन यी तो बहरहाल यम सात पे अखिरस पे वोनुक अख दह जो दह ब्या दह गो तो बस यह त्रोक पे क्या यल तो मगर अमिस यह इस्लामुक यह असर फ्योरमुत यतन वुचुन अख चीज क्या काफिर या काफिर अचा मस्जिद मज अत ओनुक फिलहाल काफिर यूनुक रटित थोक मस्जिद मज बंद तो अत दरअसल यह चीज़ कि राजा ये वुचान राजा यह कि ये काफिर कुन मस्जिद मज अचि काफिर कुन मस्जिद मज अचि तमिस गई जरूरी मंज आसन कह मुसलमान यम सद जरिए मस्जिद मज आमुत अगर यह काफिर अचि मुसलमान सं इजाजत वराय कंस मुसलमान सं इजाजत वराय यह बाजे शर तुलित अत यह बाजे शर तुलित ये कंस मुसलमान सं इजाजत ना दोस्त कह दपस बस गा तुज मस्जिद मज वल अनस सम सठा यानी रोजान एहतियात कि यह पकान कह शर हेत कह काफिर कह तो बल्कि अमिस कह मुसलमान यम सद इज्न सह बाजे खतरा अमिस कह अमिस हेक मुश्किल तो गमिस मुसलमान रटित यह काफिर कत योर ये कंस मुसलमान सं इजाजत आमुत यह कुछ सात अमिस वन बस गा तुज मस्जिद मज अम सह परवाह कह क्या तम सह पता कि नसा यह कंस मुसलमानस पता कि यह क्या आमुत यानी कंस इजाजत आमुत तो यतन वुचान कि हाँ अलबत् कुछ सात मुमकिन कह इल्लत हे कि काफिरा चा अम दोप वुचा इस्लाम क्या यह चाव और यानी इत पे तो यह वैसे यह लगे पता वनकस दुनिया में ज्यादा कहें तो या मालूम कह शख्स कुस तो मगर तोप अमिस यानी पानस ते बड़ शर वातन खतरा अमिस ते सह गो अलग चीज यानी अमन दिव यानी पनाह वात पन जाय त्रो युन जन यानी तुन थोक मीत काल यानी अम बोजन असल कलाम सह मुराद कि मस्जिद मज थोक जरूरी कह तो जरूरी यानी कलाम क्या बोजन यानी वो कि यानी मस्जिद मज बोजन कलाम तो ती वनो अलबत् मसला यह चीज़ कि अगर यह आव अमे एतबार कि यह चाव मस्जिद मज अमे एतबार कि बह वुचा इस्लाम क्या दलील तो अमिस गुंजाइश तथ मज यानी कह मसलाहत यम सात यानी चाव मगर बेहतर राजा वोन मे तवे उलमा नश कि अगर काफिर अचि यह गस मुसलमान सं इज्न सती आसुन यानी इजाजत सती आसुन उलमाओ क्या वन कत तिक अत मसलाहत पत क्या कंस मुसलमान सं इज्न सत और अचि बाकी मुसलमान ते पेन अम सदिस बारस तशवीशस मज यह गोडनथ अमिस पे लगन नजर ज्यादा तमें आय कहें तो कुछ जाए यह पाने बाजे मुश्किल मज पे और यह मुसलमान ते मुश्किल मज पैत तिक कुछ सात कह काफिर आस पता यह काफिर पे यह क्या चाव और यह बाजे कह शर हेत हाँ अलबत् अगर कह मसलाहत यानी यह बाजे कुछ सात कह काफिर सह वन कि ना बस कुरान बोजन योर या बस यह वुचन इस्लाम क्या सह अलग सह मसलाहत तो वन यह चीज़ कि नत यह मतलब काफिर तुलोन तो बस यानी चानोन मस्जिद मज यतन मस्जिद मज चूनुक यह काफिर फिलहाल यह सुमामा रदियल्लाहु अन्हु चूँकि अम इस्लाम वोनमुत ओतुन कह थोक मस्जिद मज तो अत उलमा वारिया यानी दिवान कह दलील तो यह क्या थोक यह काफिर यानी अत मस्जिद मज
بیٚیہِ تھوٚوُکھ گٔنڈِتھ کہِ اگر ہسا کٲفِر آسہِ کانٛہہ تہٕ اَتہِ سُہ چھُ اکھ مصلحت چھِ تہِ مسجد منٛز أمۍ سٕنٛدِس روزنَس کہِ یہِ وٕچھِ مُسلمانن ہُنٛد اِسلام کیاہ چھُ أمِس میلہِ اَتہِ تعارُف اَمیُک یہِ چھِ اکھ مصلحت یعنی یہِ قٲدے اوٚنُکھ تھوٚوُکھ اَتہِ اَتھ گٔنڈِتھ بیٛاکھ مصلحت چھِ یہِ اَتھ کہِ ییٚلہِ گٔنڈِتھ تھوٚوُکھ تہٕ یہِ گوٚو مُسلمان ہٕنٛدِ نظرِ منٛز ذٔلیٖل تہِ یعنی یہِ وٕچھ تہٕ أمِس کُس حالت چھِ کٔرمٕژ یہِ کِتھ پٲٹھۍ روٗد یہِ سُہ تہِ چھِ أمِس یہِ اکھ چیٖز اَتھ منٛز کَتھ منٛز یُس زَن یعنی اَتہِ أمِس چھُ اور ییٚتٮ۪ن وٕچھان چھُ گوٚو أمِس چھِ کینٛہہ مصلحت یِمو یعنی سببہٕ مسجِد منٛز یہِ گٔنڈِتھ تھاونہٕ کانٛہہ تہٕ نتہٕ چھِ پتہ وٕنکیٚن کِس دورس منٛز چھِ یِہے کہِ وٕنکیٚن کِس دورس منٛز چھِ نتہٕ اگر کٲنٛسہِ قٲدِس گٔنڈِتھ انان مُسلمان تِم تھاوان تٔمِس جیلس منٛز تِمو چھِ وٕنکیٚنس جیل آسان تھٲیمٕتۍ مگر یہِ چھُ مُمکِن کہِ مسجِد منٛز یی تیُتھ کٲفِر تھاونہٕ تہٕ یہِ چھُنہٕ اَتہِ غٲلِب روٗزِتھ اَتٮ۪ن کٲفِر بِہِتھ اَتھ منٛز کینٛہہ بٔلکہِ یہِ کیاہ چھُ ذٔلیٖل روٗزِتھ یعنی یہِ چھُ آمُت تھاونہٕ گٔنڈِتھ تھاونہٕ اور بیٚیہِ یعنی اَتھ مسجِد انٛدر بوزِ یہِ کیاہ یعنی بوزِ یہِ مُمکِن چھِ اِسلام وٕچھِ یہِ اَمہِ سۭتۍ تہِ أمِس تَرِ فِکرِ یہِ چیٖز تہٕ أمۍ سٕنٛدِس دِلس انٛدر چھِ مُمکِن کُنہِ ساتہٕ اَمہِ سۭتۍ گژھِ أمِس اِسلامٕچ کیاہ یعنی أمِس گژھِ یہِ مُعلَّف القلوٗب یعنی أمۍ سُنٛد دِل رَلہِ اَتھ اِسلامَس کُن یہِ تہِ چھُ مُمکِن أمِس ہیٚکہِ یہِ چیٖز گٔژھِتھ دَپان پَتہٕ درٛاے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم أمِس کُن یعنی سُماما أمِس کُن فقال پس فرمو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلمو اطلقو سُماما ترٛٲیِن سا یَلہٕ یہِ سُماما فن طلقہ اِلا نخلِن قریٖبی من المسجد پس یہِ درٛاو سُماما تہٕ أکِس کھٔزٕر کُلِس کُن یُس زن مسجد نزدیٖکھٕے اوس فگ تصلا پس أمۍ کوٚر غسُل سُمہ دخل المسجد تمہِ پتہٕ ژاو مسجد منٛز فقالا پس ووٚنُن اشہدُ اللہ الہ الا اللہ بہٕ چھُس گوٲہی دِوان کہِ چھِنہٕ کانٛہہ معبوٗدِ برحق سِوایہِ اللہ و انّا محمد رسول اللہ بیٚیہِ چھُس گوٲہی دِوان اَمِچ کہِ محمد صلی اللہ علیہ وسلم چھُ اللہ تعالیٰ سُنٛد رسوٗل یعنی أمۍ کوٚر اِسلام کیاہ قبوٗل اَتٮ۪ن وٕچھان چھِ وۄنۍ یہِ چیٖز کہِ یعنی یہِ درٛاو اور کوٚرُن غسُل تہٕ اَمہِ پتہٕ وٕچھان چھِ اَتھ مُتعلِق ییٚلہِ وٕچھان چھِ أسۍ باقٕے اَتھ کٲفِر سٕنٛدِس ییٚمہِ ساتہٕ یہِ اِسلام اَنہِ تٔمۍ سٕنٛدِس غسُل کرنہٕ کِس مُتعلِق أسۍ وٕچھان نسایَس انٛدر چھُ 168 نمبر حدیٖث نسایی 168 نمبر حدیٖث ان قیس ابن عاصم رضی اللہ عنہ چھِ قیس ابن عاصم رضی اللہ عنہ انہُ اسلمہ أمۍ اوٚن اِسلام یہِ بنیو مُسلمان فامرہ النبی صلی اللہ علیہ وسلم پس رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کوٚر حُکُم أمِس ان یغتسل بماء و سدرٍ کہِ یہِ کرِ غسُل آبہٕ سۭتۍ بیٚیہِ سِدرٕ سۭتۍ سِدٕر چھِ بیٖری آسان اَکہِ قٕسمُک کُل تمیُک یہِ آسان چھِ یہِ پن ون یہِ چھِ لگان اَتھ آبس منٛز ییٚلہِ تراوان چھِ یہِ چھِ یِہوے صاف کران جسمس اصل پٲٹھۍ یِتھ پٲٹھۍ أسۍ وٕنکیٚن کِس دورس منٛز کران چھِ کیاہ استعمال صابن کران استعمال اَمہِ سۭتۍ صاف گژھان اصل پٲٹھۍ تہٕ أمِس ووٚنُکھ ژٕ کر سا غسُل یِتھٕے پٲٹھۍ وٕچھان چھِ صحیح الجامع اَتھ منٛز وٕچھان چھِ 858 نمبر حدیٖث 858 نمبر حدیٖث یہِ چھِ ان واصلہ یہِ چھِ واصلہ رضی اللہ عنہ قال دپان لما اسلمتُ ییٚمہِ ساتہٕ سا بہٕ مُسلمان بنیوس اتیتُ النبی صلی اللہ علیہ وسلم بہٕ ہسا آس رسول اللہ صلی اللہ علیہ وسلمس نِش فقال لی پس رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرمو مےٚ اذهب ژٕ گژھ فغتسل بماء و سدرٍ ژٕ کر سا غسُل آبہٕ سۭتۍ تہٕ بیٚیہِ اَمہِ بیٖری سۭتۍ یعنی یُس یہِ کُلیُک یہِ پنہٕ ؤتھٕر چھِ بیٚیہِ یِتُے یوت نہٕ کہِ بیٚیہِ ووٚنہس وۄنۍ الکہِ انکا شعر الکُفرِ بیٚیہِ اَمہِ کُفرُک مس ژھٕن کیاہ پتھر ترٲیِتھ مُراد کیاہ چھِ یہِ مس ژھٕن کٲسِتھ گوٚو یہِ چھِ مُمکِن یعنی یُس یہِ کُنہِ ساتہٕ کٲفِر کانٛہہ اِسلام اَنہِ أمِس یی وَننہٕ ژٕ کر کیاہ غسُل مگر أمِس یی نہٕ وَننہٕ اِسلام برونٛٹھ کر غسُل گۄڈٕ اَدٕ اَن اِسلام اِسلام چھِ أمِس زن گوٚو موت اَتی أمِس یہِ أنِن اِسلام ییٚلہِ اَنہِ مُسلمان بننہٕ پتہٕ یی أمِس وَننہٕ کہِ ژٕ کر کیاہ غسُل اور تمہِ پتہٕ یی مس ژھٕن کٲسِتھ مگر وٕچھ یہِ چیٖز کہِ کیاہ أسۍ وَنوا کہِ أمِس چھِ یہِ واجب یعنی اگر نہٕ أمۍ غسُل کوٚر کِہیٖنۍ تیٚلہِ روٗد أمۍ سٕنٛدِس اِسلامس کانٛہہ کثر أمۍ سٕنٛدِس اِسلامس روزِ نہٕ کثر کِہیٖنۍ مگر افضل صوٗرت چھِ یِہے کہِ یِتھ پٲٹھۍ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم اَمہِ پتہٕ حُکُم کوٚر کٲنٛسہِ شخصس تِکیازِ چھِ یعنی اَتٮ۪ن زن ونہو واجب چھِ مگر أسۍ چھِ وٕچھان ییٚمہِ ساتہٕ زن فتحِ مکہ گوٚو کۭتیاہ بنے مُسلمان تتہِ چھِنہٕ وٕچھان أسۍ یہِ چیٖز کہِ رسول اللہ کوٚر حُکُم تِمن گۄڈٕ کٔرِو سٲری کیاہ غسُل تہٕ گوٚو یہِ کینٛژن شخصن ووٚنُکھ گوٚو أسۍ وَنو تَوے یہِ چیٖز کہِ مُستحب یعنی جان چھِ یہِ اگر یعنی أمِس یی وَننہٕ یُس یہِ کٲفِر مُسلمان بنہِ کہِ ژٕ کر سا کیاہ غسُل بیٚیہِ کاس ژٕ مس تہٕ یہِ چھُ مُمکِن اَمہِ پتہٕ گوٚو أمِس یہِ چھِ اَتٮ۪ن ووٚن اَسہِ وۄنۍ اکھ کتھ آیہِ مٔزیٖد اَتٮ۪ن صحیح الجامع اَتھ انٛدر یہِ حدیٖث منٛز وۄنۍ الکہِ انکا شعر الکُفرِ یعنی یُس یہِ کُفرُک مس چھِ یعنی کُفرٕکِس حالتس منٛز یہِ مس اوسُے یہِ ژھٕن کیاہ یہِ ژھٕن کٲسِتھ پتہٕ کیاہ حِکمت چھِ اَتھ یہِ چھِ اللہ تعالیٰ ہٕے بہتر زانان
کہ أمِس کیٛازِ ووٚنُکھ یہِ یعنی کُفرُک یہِ مَس ژھٕن کٲسِتھ تہٕ یہِ چھُ بہرحال اللہ تعالیٰ بہتر زانان. باب الخيمة في المسجد للمرضى وغيرهم. حدثنا زكريا ابن يحيى قال حدثنا عبد الله بن نمير قال حدثنا هشام عن أبيه عن عائشة رضي الله عنها قالت أصيب سعد رضي الله عنه يوم الخندق في الأكحل فضرب النبي صلى الله عليه وسلم خيمة في المسجد ليعوده من قريب فلم يرؤهم وفي المسجد خيمة من بني غفار إلا الدم يسيل إليهم فقالوا يا أهل الخيمة ما هذا الذي يأتينا من قبلكم فإذا سعد يغزو جرحه دما فمات فيها. أمہِ پتہٕ چھُ بُخاری رحمہ باب انان باب الخیمتی فی المسجد للمرضى وغیرہم. مسجد اندر خٲم تھاوُن لٲگِتھ بٮ۪مارن ہٕنٛدِ خٲطرٕ تہٕ بیٚیہِ یِمو ورٲے کٲنٛسہِ ہٕنٛدِ خٲطرٕ. تہٕ اَتٮ۪ن چھِ دراصل تران فِکرِ یہِ چیٖز مُمکِن کُنہِ ساتہٕ کانٛہہ شخص آسہِ یعنی أمۍ سٕنٛدِ خٲطرٕ پیٚیہِ کُنہِ مصلحتس تحت مسجد اندر کینٛہہ جاے رس گنڈن ییٚتٮ۪ن یہِ کیٛاہ روزِ. تہٕ یِتھَے پٲٹھۍ کانٛہہ شخص چھِ اَمہِ ورٲے تہِ کُنہِ ساتہٕ کانٛہہ مصلحت بنہِ تٔمِس یعنی اکھ گوٚو بٮ۪مار شٮ۪مار آسہِ کانٛہہ اَمہِ آیہِ تہٕ تاکہِ عیادت کرن أمِس شخص اَتٮ۪ن نزدیٖکی تہٕ اگر آسہِ کُنہِ مصلحتس تحت تہٕ یِتھَے پٲٹھۍ کانٛہہ بدل کانٛہہ شخص تہِ آسہِ بیٚیہِ کُنہِ مصلحتس تحت آمُت کُنہِ مثلاً اِسلامچے کامہِ یا کُنہِ پتہٕ تھووُکھ مسجد منٛزٕے أمِس کینٛہہ خٲم ہیوٗ لگٲیِتھ یہِ چھُ مُمکِن مگر اَمہِ چیٖزٕ سۭتۍ اَمہِ خٲم تھاونہٕ سۭتۍ اَتہِ اَمہِ سۭتۍ گژھِ نہٕ تشویش گژھُن نٮ۪مازٮ۪ن کِہیٖنۍ یعنی تِکیٛازِ اصل یُس مسجد ہُنٛد یعنی مقصد چھُ سُہ چھُنہٕ اصلی کٲنٛسہِ ہٕنٛدِ خٲطرٕ کانٛہہ جاے تھاوٕنۍ اَتہِ کینٛہہ مگر کُنہِ ساتہٕ مصلحتس تحت کینٛہہ معموٗلی تہٕ یعنی وقتس خٲطرٕ ہے چھُ مُمکِن کُنہِ ساتہٕ کانٛہہ شخص یعنی أمۍ سٕنٛدِ خٲطرٕ یہِ کانٛہہ جاے رس یہِ خٲم ہیوٗ تھاونہِ اَتہِ مسجد اندر. ییٚتٮ۪ن چھِ انان بُخاری رحمہ اللہ اتھ انٛدر حدیث یہِ چھِ انان عایشہ یہِ چھِ عایشہ رضی اللہ عنہا قالت دپان اصیب سعد یوم الخندق دپان آو ہسا مُصیبتس منٛز ترٛاونہٕ یعنی أمِس لوٚگ سعد رضی اللہ عنہُس یُس زن سعد بن معاذ رضی اللہ عنہ اوس خندقی دۄہ فی الاکحل اکحل گٔے یُس أمِس نرِ ہٕنٛز رگ ٲس بٔڑ ہِش رگ تہٕ اتھ رگہِ ہسا آو أمِس تیٖر أمِس لوٚگ اتھ کیٛاہ زخم. فضرب النبی صلی اللہ علیہ وسلم خیمة فی المسجد یعنی یوم الخندق مراد کیٛاہ چھِ یعنی یُس زن احزاب چھُ یعنی غزوۃ الاحزاب کہِ سٲری ٲسۍ آمٕتۍ یِم کٲفِر جمٲژ سٲری جمع گٔژھِتھ اِسلامس خِلاف لڑنہٕ خٲطرٕ تہٕ أتھۍ انٛدر چوٗنٛکہِ سعد رضی اللہ عنہ أمِس سعد بن معاذ رضی اللہ عنہ تہٕ أمِس خٲطرٕ چوٗنٛکہِ أمِس یُس یہِ آو یہِ اتھ یُس یہِ نٔر ٲسٕس اتھ رگہِ آس تیٖر فضرب النبی صلی اللہ علیہ وسلم خیمة فی المسجد بس رسول اللہ لگو یعنی لگانو خٲمہٕ اکھ مسجد اندر. کیٛازِ تھوٚوُکھ خٲمہٕ اکھ تاکہِ روزِ اتٮ۪ن لیعودہ من قریٖبن تاکہِ رسول اللہ وسلم کرِ عیادت أمِس نزدیٖکھٕے یعنی یہِ روزِ رسول وسلم چھُ یژھان کہِ أمِس پرژھے حال چال یِمن دۄہن یہِ کیٛاہ گٔے ژےٚ اتھ نرِ کِتھ پٲٹھۍ زخم لوٚگُے کیٛاہ گٔے تہٕ دراصل أمۍ سُنٛد مرتب تہِ اوس سٮ۪ٹھاہ تھوٚد. یہِ گوٚو یہِ سعد بن معاذ رضی اللہ عنہ سُے ییٚمہِ سٕنٛدِ خٲطرٕ یعنی احتزا عرش الرحمان یعنی أمۍ سٕنٛدِ موتہٕ خٲطرٕ گوٚو یعنی اللہ تعالیٰ سُنٛد عرش چھُ سُہ ہِلیو یعنی أمۍ سُنٛد مقام اوس سٮ۪ٹھاہ تھوٚد تہِ تہٕ سعد بن معاذ رضی اللہ عنہ تہٕ أمسٕے یژھان چھِ رسول اللہ وسلم نزدیٖکی عیادت کرٕنۍ یعنی پرژھُن حال چال یعنی اتھ متعلق اتھ یُس زن أمِس لوٚگ یہِ زخم وخم تہٕ توے تھوٚوُکھ أمِس خٲمہٕ اکھ مسجد اندرٕے. دپان فلم یروہم دپان پس پھرٹھ کوٚر نہٕ یِمن یعنی صحابن کُنہِ چیٖزن یعنی کھۄژنٲے نہٕ کُنہِ چیٖزن گابرٲے نہٕ یِم کُنہِ چیٖزن. ییٚتہِ چھِ منٛزٕ یہِ جملہٕ وفیٖل مسجد خیمتن من بنی غفار بیٚیہِ ہسا اوس مسجد منٛز یہِ اکھ خٲمہٕ اکھ بنو غفار قبیٖلُک اتٮ۪ن یُس آمُت چھُ بنو غفار قبیٖلُک اتھ تہِ آسہِ کانٛہہ مسلحت ییٚمہِ سببہٕ مسجد منٛز اُہُنٛد خیٖمہٕ چھُ اوسمُت توے چھُ بُخاری رحمہ اللہ پٮ۪ٹھ کَنۍ انان باب الخیمة فی المسجد للمرضى وغیرہم یعنی مرضا ورٲے تہِ ہیٚکہِ بٮ۪مارو ورٲے تہِ ہیٚکہِ کانٛہہ ٲسِتھ تِکیٛازِ اتہِ وٕچھان چھِ یہِ بنو غفار اُہُنٛد یہِ خٲمہٕ اوس مسجد منٛز آمُت تھاونہٕ. دپان پس گابرٲے نہٕ یِم یعنی صحابہ مُسلمان کُنہِ چیٖزن الا سِوایہِ کمہِ چیٖزن الدمُ تہٕ سِوایہِ خوٗنن یسیٖلُ الیہم یُس بہان اوس یِمن کُن یعنی یہِ اوس وسان یِمن کُن یہِ خوٗن گوٚو أمِس اوس اتھ رگہِ خوٗن نیران. ییٚتہِ چھِ اللہ تعالیٰ سُنٛد معاملہٕ
मुस्लिमस अंदर आमुत यह हदीस तत आमुत अमिस साद रज़ी अल्लाह कोर दुआ अल्लाह ताला को तो रसूल करे पन कि अमिस पे इलाज हपर यपर मगर अमिस रग रुके न खून रुद जारी मगर अम कोर अल्लाह ताला दुआ दोनस कि मान अश कर च ठंड बनु कुरैज़न हंद सत चूँकि बनु कुरैज़ास गो महासर यम जन यहूद यमो चूँकि यमो कर गदारी अत अंदर अत गज़वे अहज़ाबस अंदर अमन दिन हमन कुफारन साथ कि मगर यमो लोग तमन साथ दिन यहूदो नतीज द्राव कि यम सात पत रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आय खंदक पे तो तम पत युथुई पत जिब्रील अमीन अलैहिस्सलाम आव तम दोनक या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तुह क्या त्रो असलह पत्थर तो तुह त्रो मलको त्रो न कह तो बनु कुरैज़ा मुहासर कर अम पे यमन यहूदन नश गए मुहासर करने तो यह जन वुचान साद रज़ियल्लाहु अन्हु यह वेछान बह गोस वुचुन तमन हूँ शिकस्त कमन हज बनु कुरैज़न हज यह कर अल्लाह ताला कुन दुआ और अमिस रुकान यह रग खून वसान पत कह पत टाइमा गसान ये बनु कुरैज़ा पत यम जन अम सी पे वन वसान दपान यह कर फैसल इन एतमाद यह कर फैसल और एतमाद यह पत वन इन कि इन हंद लड़न वल तम हसा सारी कतल कर तो यम बाकी यम हसा कैद कर तवे फरमा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अमिस फरमोस कि ऐसा कोर फैसल अल्लाह ताला हुकम तुथु फैसल यानी अल्लाह ताला फैसल तो यही यानी इन गि यून कर अम पे बहरहाल वोन अम या अल्लाह यानी तो अगर मे रग गस यल यह रग गई यल पत यानी अत वुचन यह यानी अल्लाह ताला सद तरफे कि दरअसल सहाबा सठा मुखलिस इंसान साफ इंसान सठा मोहताज तस हपर दुनिया मज यमो कंस अगर तुम वो सहाबों मज तमो गालिबन अक्सर वुचान यह कि कंस तमो ऐश कर्मित कह सठा मुश्किलात तुलमित और इस मोहताज इंसान आसान पे दीनस पे वारिया सठा पकान आसान और सहाबो यमो सठा यानी दिन खतर कोर तो इहुंद दुआ और सठा कबूलियत था तवे तुम वुचान सहाबन हूँ यानी तुम उमर तन करान दुआ या अल्लाह यानी वो थोकुस बह थोकुस मुराद गो वुचम न हेकत कहीं खिलाफत चलावनस तो आव यह पत होर मदीना बस फौरन गो तम पे क्या शहीदी यमन ओसमत सहाबान यह चीज़ यानी यम सठा यानी दुआ उन सठा कबूल या इथे पे वुचान कि सहाबन कोर दुआ बद दुआ बिकिस तिकाज यम सात साद रज़ी अल्लाहु ब्याक साद रज़ियल्लाहु अन्हु यम सात तस मुतलिक यह आव वन उमर रज़ियल्लाहु अन्हु कि अमिस नमाज तगान पर और पत वोन अम साद रज़ियल्लाहु अन्हु तम सात कोर बद दुआ कि अमिस शख्स उम्र कर जीठ तो पत पे फितनन मज तस गई उम्र जीठ पत वन यह सारी कि अमिस लोग बद दुआ कस साद रज़ियल्लाहु अन्हु यानी यम सठा या इथे पे वुचान यम सात सहाबी आव तम सात तम वोन दोपन या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चूँकि इस जन यानी अम सुंद यह दंद दंद चूँकि फुटरोमुत अकिस थपेर छुनमुत अकिस जन तमिस फुट दंद तो अमिस वापस किसास मज ई दंद यार फुटरान कह तो अम खो कसम अत तो तिकाज तथ रसूल वोनमुत अत यी किसास अगर दंद अम फुटरोमुत कंस अमिस जन ती वापस किसास हन तो तम माना तम कबील वल कह तो तुम दियत दिन अत कत दियत यानी रटन अत तम रटहन दियत तो अम साहिबन खो कसम अम दोप कि अल्लाह ताला कसम यार अमिस यी किसास हन कह दंद यी फुटरान कह तो पे तम सात हम गई इतसी कालस रज हम कबील वल कि तमो दोप अत क्या रटो अत कह यानी हमो न किसास अमिस कह तत नी फरमो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कि अल्लाह ताला कह बंद तम आसान यम सात तम कसम खेन अल्लाह ताला कसम पूरा कर यानी दरअसल वन यह चीज़ कि दुनिया अंदर इथ लूक यानी सठा नेक लूक यमन अल्लाह ताला यानी बाजे यह शरफ बख्शान कि दुआ कबूल गसान तथ मज कि साद बिन मुआज रज़ियल्लाहु अन्हु ये अल्लाह ताला मोंग कि हालांकि रसूल अमिस इलाज कर रुकान नहीं खून कह मगर यम वुचान यम सात पान दुआ कोर अल्लाह ताला कुन तो और तम पे रुको यह अम पे गई यल यम सात यानी क्या तथ वजह कि पे यहान यह अल्लाह ताला वत मज क्या शहीद गस हुत आमुत यानी तीर तो चूँकि अमिस गो पे रग यल तो ये वो अमिस जिक्र कि यानी रग गई यल तो खम किन वो तल खून दपान अम हसा घाब्रे मुसलमान यानी यह क्या दलील ये खून वसान तो या हम घाब्रे कम यम जन बनो गिफार कबील कि खम तो तम घाब्रे फ़कालू पस यमो वोन या अहलल खीमा ए खीम वालो मा हाज़ल लज़ी यातीना मिन किबलिकुम यह क्या चीज़ तहन तरफ यानी खून यह क्या वसान वजुल फ़ैज़ा सादुन पस यह साद रज़ियल्लाहु अन्हु यगजू जुरहु दमन बहान अम क्या जख्म खून सत फमात फीहा पस अमिस गो मौत क्या अथ मज यानी गो शहीद अत तो वन यह चीज़ कि यानी यह खम आ मस्जिद में अम खतर था ताकि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कर याद तमिस करीबी नज़दीकी तो
यह मुमकिन कुछ सात अत मसलहस तहत कि खेम कुछ सात यह थान मस्जिद अंदर कंस खतर यह मुमकिन। बाब इदखालिल बईर फिल मस्जिद लिल इल्ला वक़ाल इब्न अब्बास रदियल्लाहु अन्हु ताफ़ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अला बईरिन हद्दसना अब्दुल्लाह इब्न यूसुफ क़ाल अख़बरना मालिक अन मुहम्मद इब्न अब्दुर्रहमान इब्न नौफल अन उर्वा अन ज़ैनब बिन्त अबी सलमा अन उम्म सलमा रदियल्लाहु अन्हा क़ालत शकौत इला रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अन्नी अश्तकी क़ाल तूफ़ी मिन वराइन नासि व अन्ति राक़िबा फ़तुफ़्तु व रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम युसल्ली इला जंबिल बैत यक़रअु बित्तूरि व किताबिन मस्तूर। अम पच बुखारी रहमहुल्लाह बाब अनन बाब इदखालिल बईर फिल मस्जिद लिल इल्ला ऊँट हसा यी चान मस्जिद मज कुन वजह किन यानी इत पे नत ऊँट चान कह क्या पता कि ऊँट ये गुह शू पेशाब वेशाब तक तो इसलिए ये सात खतरा आ पता कि यह कर मुलवस अत यानी यानी खराबी तो तमिक मतलब गो कि यह ऊँट यी जानवर चान और कह तो इस सवार हूँ जानवर इत पे मगर वो चीज़ कि अगर वजह कह इत पे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तवाफ कोर यानी ऊँटस पे अगर जन युथ कह वजह तथ वजह कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तम अहकामत सहाबा हेचान और यम रसूल ऊँटस पे थोद रोजान सहाबन नजर वजर पेवान तम वुचान हेचान हजिक अहकामत तो चूँकि इथु हूँ अगर इल्लत वजह यानी जायज़ मुमकिन कुन वजह किन तो यह वुचान कि वनस अगर तुम वो तक वनस मस्जिद अंदर वनस ऊँट वूँट चानान कह अलबत् यीन गसान कि इमे यानी साइकिल ही आसान ये पे जन यह तवाफ करान कह कमजोर इंसान बाजे या कह सह डूल हिश बड़ यानी सह बनत चूक हिश तथ पे त्रत कह कमजोर इंसान पत तल पकना तो तिथि चीज़ चूँकि तमन सत यानी कह खराबी कुन अंद कह पेशाब वेशाब पे खतर कह जानवर सो खतर तथ एहतियात कर तो इल्ला कह अगर सिवाय कह इल्लत वजह वक़ाल इब्न अब्बास दपान बे बुखारी रहमहुल्लाह इब्न अब्बास वोन ताफ़न नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अला बईर रसूलुल्लाह कोर तवाफ ऊँटस पे तो चूँकि तवाफ कर मस्जिद अंदर मस्जिद हराम से अंदर तो इसलिए साबित यह कत अम पे अना बुखारी रहमहुल्लाह अत अंदर हदीस अन उम्म सलमा यह उम्मु सलमा रदियल्लाहु अन्हा क़ालत दपान शकौत इला रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मे हसा कोर शिकायत रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निश अन्नी अश्तकी कि मे शिकायत यानी बस बेमार उम्मु सलमा रदियल्लाहु अन्हा दपान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बस बेमार क़ाल अमिस फरमो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तूफ़ी मिन वराइन नास च कर तवाफ तो लुकन पत किन युस अतन आमुत अन्नी अश्तकी कि बस मे शिकायत अतन हेकि कि यानी मे वन तवाफ कर तिकाज इत पे जन ब्रोह कुन वो हदीस मज यह हदीस यह मुमकिन दपान अमिस वोन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम च कर तवाफ लुको पत किन यानी तह गो मुराद कि लूख यम आसन मर्द आसन तिमन पत किन यानी त्रयित तिमन हंद तम सफ त्रयित पत तम पत किन हसा करक यानी लुकन पत किन करक तवाफ व अंत राकिबा अथ हालत में कि सवार गि मुराद गो तवाफ अगर ऊँटस पे खसक यानी ऊँटस पे सवार खसक सवार तो पत करक तवाफ तो यह मुमकिन गो अत तरह फिक्र कि यानी हे कमजोरी हिंद हालत में बेमार आसे तो अथ हालत में खसे यह कत यानी ऊँटस पे दोपक अमिस कर तवाफ फतुफ तो दपान पत उम्मु सलमा रदियल्लाहु अन्हा पस मे कोर तवाफ व रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम युसल्ली इला जंबिल बैत अथ हालत में कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नमाज परान बैतुल्लाह किस साइडस युस अतन आमुत बैतुल्लाह किस साइडस परान नी कह परनावान परान नी कह बल्कि क्या सुबह नमाज परनावान यतन आमुत वो यक़रअु बित्तूरि व किताब मस्तूर यानी इसूर हसा परान किरात करान यानी अतूर व तूर व किताब मस्तूर तो यह सूर परान इस में वोन कि यानी यह रसूलुल्लाह नमाज परनावान सहाबत नमाज परान पत पत किन तमो क्या तवाफ करान सह यह हदीस वुचान बुखारी अंदर 1790 नंबर हदीस बुखारी 1790 नंबर हदीस तत फरमामिस रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इज़ा उकीमत सलातु सुबह यदि कायमी कर सुबह नमाज फतूफ़ी अला बईरी के पस च कर तवाफ पन्नस ऊँटस पे वन नासु युसल्लून अत हालत में कि लुक क्या करान नमाज परान यानी लुक नमाज परान सुबह च कर लुको पत किन तवाफ
फफअलत पस एम कोर यह चीज जालिक फलम तुसल्लि हत्ता खरजत पस एम पर नमाज यानी उम्मु सलमा युतन सह द्राय ये मुराद कि अत पर अम सात अमन सत नमाज कह तिकाज तथ वजह मर्द सद खतर मुमकिन यह कि तत लगे फर्ज नमाज तो फर्ज नमाज त्रित लग तवाफ तथ कर तो चल न कह अलबत् जन हंद खतर यह जमात सान नमाज पढ़ क्या फर्ज जन हंद खतर मा मस्जिद मज इमामस सत नमाज पढ़ क्या फर्ज यह मुमकिन कि मर्द आसन नमाज पढ़ान मस्जिद हरामस अंदर जमात सान आसन पढ़ान कह जन आस तवाफ तम सात करान यह मुमकिन यानी तमिस जन हंद खतर यह हुक्म लगान कह इत पे मर्द सद खतर मसलन मर्द अगर तवाफ आस करान अमिस अगर अथ दौरान यी नमाज हूँ फर्ज नमाज हूँ वक्त अमिस तवाफ त्रावन अति तो गसन कत मज जमा अमिस लागुन नमाज मगर जन हंद खतर चूँकि यह जमात सान पढ़न इमाम सत यह अमिस फर्ज कह इसलिए जमात सान अमिस फर्ज कह पढ़ नमाज यह मुमकिन कि यह इतिस हालत मज कि मुसलमान हो पे जमात नमाज पढ़ान तो जन हो तवाफ कर मुमकिन ये गई तिसही सूरत गो अत मज तोर फिक्र वो बहरहाल यह कत कि जन मुमकिन कि ऊँट ान अगर मसलहत आस वजह आस कह चीज़ तम सब ऊँट ान मस्जिद अंदर यह मुमकिन कुन सात अगर तुथ चीज़ ग ठीक सुबह